मुख्यमंत्री अपन जेवनास म आज भारतीय जनता पार्टी के कद्दावर नेता अउ पूर्व केंद्रीय मंत्री दिलीप सिंह जूदेव ल दीन हावे श्रद्धांजलि। कहिन कि स्वर्गीय दिलीप सिंह जूदेव के प्रेरणा अउ आशीर्वाद ले ही उनला मुख्यमंत्री के मिले हावे जिम्मेदारी। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज मुख्यमंत्री निवास म देश के पूर्व केंद्रीय राज्य मंत्री स्वर्गीय दिलीप सिंह जूदेव के पुण्यतिथि के मौका में उनकर छायाचित्र में पुष्प अर्पित करके उनला श्रद्धांजलि दीन। ये मौका में उप मुख्यमंत्री अरुण साव और उप मुख्यमंत्री विजय शर्मा, विधायक किरण सिंह देव, शिव प्रकाश, अजय जामवाल और पवन साय घलो मौजूद रहिन हे। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि जूदेव हमेशा उनला राजनीति में आगे बढ़ते हुए देखना चाहत रहिन हे। एकरे सेती युवावस्था से ही श्री जूदेव ह उनला लगातार बहुत स्नेह दीन अउ प्रेरित करिन। उनकर यहू इच्छा रहिस हे कि मैं ह छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री बनूं। विष्णुदेव साय ह किहिन कि आज जब वो ह मुख्यमंत्री बन गए हैं, तो श्री जूदेव के सपना पूरा हो गए, ऐसे उनला हमेशा महसूस होथे। उनकर कहना रहिस हे कि श्री जूदेव ह धर्म परिवर्तन करने वाला मन ला घर वापसी बर जोन अभियान चलाइन, वो हमेशा देश में याद करे जाही। लोग मन के कल्याण बर, आदिवासी मन के विकास बर उनकर जोन योगदान रहिस हे, वो हमेशा सुरता करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।